अस्सलाम वालेकुम मोहम्मद सिद्दीक मिठुआ वाला बिन करंटे बैटबाज़ी ईद जे पुरमुसरत ख़ुशीअ जे मौक़े ते बिन खरंटे चटाभेटी पार्ट नंबर 15 जो उन्हीअ करे पाण में बेबजणा जेके बि हूंदा आहिनि जो कॾहिं बि हिकु ॿियनि सां का ॻाल्हि सुलझाईंदा आहिनि साम्हूं आहिनि तॾहिं सीन लफ़ साम्हूं आहिनि तॾहिं मुंहिंजूं ॻाल्हाईंदड़ अखियूं मुंहिंजे दिलि जे साइनीअ में टोरींदड़ अखियूं केरु दिलि जे दरिया में ॿेड़ियूं लाहींदो ॾिसी अचो मिठू ए डगमगाईंदड़ अखियूं केॾा वस कयाई कंहिं खां मालूम कजे कंहिंजे हथ में आहिनि रोशन मुंहिंजे अखियुनि खे खोलींदड़ अखियूं के ख़बर न आहे कंहिंजे बारे में सोचींदियूं रहनि थियूं रंग मुंहिंजे अखियुनि में रंगीदड़ अखियूं मुंहिंजे ख़ाली दामन खे कुझु त बख़्शींदी ॻोढ़नि जे मोटनि खे रोलींदियूं अखियूं वंडजनि था ॾुख कुझु आस उमेद थिए थी त थींदा सुख बि आहिनि के अञा ईअं बि थिए थो अणॼाण नादान खे बि टोल दानाव बनाए जे वञे खसिजी त मिले इहो टोल इज़त सां कहिड़ो मान शान वधाए थो भरी सबरे टाइम ते रस सां न मिले त बोझ थिए थो पंहिंजो ॼण परायो बनाए थो पंहिंजे मां पंहिंजो करे आयसि घणो कणूं पंहिंजा त पंहिंजा पर पराया बि पराया बि तुंहिंजा चवंदा आहिनि त साए वटि सभु को वेंदो चवंदो मान शान वधाए थो साथ बि सभु को उनखे ॾींदो ओणियूं पोणियूं दर गुज़र कंदो चवणु चइएदार पर पुठ हिन जा कम करणो चवाए थो करे अंगल आरण में कोन्हे टोल जे सटुनि में तक़रीबन सभु को हिनखे अहिड़नि नज़रनि सां ॾिसंदो सभु ऐब उन में ॾसाए थो मिठू तक़रीबन सभु को ऐबदार बेऐबो ख़ुदा आहे कर पियो सारा उनजी चङी पियो घुर हरदम भलाई उन खां हरदम ॾे ॾयाए थो ॾिसे भेटे बजाए बेजा खे त पोइ बजाए बेजाए त पोइ ॾस सहारो बेसहारनि जो मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आहे आधार अड़ियनि जो अहमद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आहे ही जे परेशानियूं वधी वयूं अल ज़ाहिर अल बातिन कॾो परेशानियूं दूर करियो नूरुल वरा आहे